अस्सलाम वालेकुम नाज़रीन इकराम, आप देख रहे हैं इस वक्त मेरा यूट्यूब चैनल और मैं हूं आपका दोस्त वलीद भट्टी। नाज़रीन इकराम, क्योंकि हमारे चैनल का नाम ही वलीद रिसर्च है, तो एक और रिसर्च के साथ आपके सामने हाजिर हुआ और इस रिसर्च के अंदर हम आपको बताएंगे कि आखिर इमरान खान के ऊपर इतना ज़्यादा प्रेशर क्यों डाला गया कि उसने डर्टी हैरी से सीधा मेजर जनरल फैसल नसीर का नाम लेना शुरू कर दिया। और डर्टी हैरी और मेजर जनरल फैसल नसीर के दरमियान क्या ताल्लुक़ है और मुझे ये क्या ज़रूरत पड़ी है कि मैं ये वीडियो बना रहा हूँ और पाक फ़ौज के एक बहादुर तरीन सीनियर ऑफिसर के लिए इस वक्त इनको मुतनाज़ा शख्सियत के तौर पर जाना जाने लगा है पाकिस्तान के अंदर। तो आइए हम अपनी वीडियो का आगाज़ करते हैं। तो वीडियो शुरू करने से पहले आपको कहूँगा कि आप मज़ीद मालूमाती वीडियो के लिए हमारे इस चैनल को सब्सक्राइब कर लीजिए ताकि आगे आने वाली जितनी भी वीडियोज़ हैं वो बर वक्त आप तक पहुँच सकें। तो आइए जानते हैं मेजर जनरल फैसल नसीर आखिर है कौन और मैं क्यों इसके ऊपर व्लॉग करने लगा हूँ। नाज़रीन इकराम, जैसा कि आपको भी पता है कि पिछले 2 दिन के अंदर सबसे पहले इमरान खान साहब ने मेजर जनरल फैसल नसीर का नाम लिया और अपने ऊपर 2 बार कातिलाना हमले को मेजर जनरल फैसल नसीर के साथ जोड़ा और शहीद अरशद शरीफ के कातलों में भी मेजर जनरल फैसल नसीर का नाम लिया गया। इसके बाद मैं बात कर लूँ तो हमारे मुल्क के प्राइम मिनिस्टर जनाब मियाँ शहबाज शरीफ साहब की तरफ से एक ट्वीट किया गया जिसके अंदर मेजर जनरल फैसल नसीर साहब का नाम दर्ज था। आगे चलकर मैं एक दफ़ा फिर से बात कर लूँ तो इसके बाद साबिक सदर जनाब आसिफ अली जरदारी साहब की तरफ से भी चंद एक बातें कही गई और इनको मीडिया पर चलवाया गया जिसके अंदर मेजर जनरल फैसल नसीर का नाम था। अब आइए हम चलते हैं अपनी रिसर्च की तरफ कि मेजर जनरल फैसल नसीर कौन है। नाज़रीन इकराम, अब सुनिएगा। मेजर जनरल फैसल नसीर अगस्त 2022 में पाकिस्तान की खुफिया एजेंसी ISI में इंटरनल विंग के सरबराह के तौर के ऊपर तैनात किया गया। इंटरनल विंग को आमतौर पर पॉलिटिकल विंग भी करार दिया जाता है। इसे उर्फ़े आम में सिर्फ सी भी कहा जाता है और इसके सरबराह को DGC के तौर के ऊपर जाना जाता है। मेजर जनरल फैसल नसीर इस वक्त ISI में DGC के तौर पर काम कर रहे हैं और इस ओहदे पर तैनात होने वाले फौजी अफसरान माजी में भी तनकीद की ज़द में आ चुके हैं। ISI के साबिक चीफ लेफ्टिनेंट जनरल रिटायर फैज़ हमीद भी बतौर मेजर जनरल इसी ओहदे पर तैनात थे और इन्हें भी मुस्लिम लीग नून की जानिब से सियासी इंजीनियरिंग के इल्ज़ामात का सामना करना पड़ा था। इनके बाद मेजर जनरल इरफान मलिक पर भी मुस्लिम लीग नून की सदर मरियम नवाज ने सियासी इंजीनियरिंग में मुलविस होने का इल्ज़ाम आयद किया था। इसके अलावा साबिक DG ISI जनरल रिटायर ज़हीरुल इस्लाम भी इस ओहदे के ऊपर अपने फ़राइज़ सर अंजाम दे चुके हैं। मेजर जनरल फैसल नसीर पंजाब रेजिमेंट से कमीशन हासिल करके पाक फ़ौज का हिस्सा बने। उन्होंने अपने करियर का ज़्यादातर हिस्सा मिलिट्री इंटेलिजेंस में ही गुजारा और मुतअद्दिद इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन किए। वो अपने करियर में बलूचिस्तान और सिंध में इंटेलिजेंस बेस्ड ऑपरेशन के लिए भी शोहरत रखते थे। इन्हें अब तक तमग़े बसालत और बहादुरी के दीगर एज़ाज़ात के अलावा एडमिनिस्ट्रेटिव एज़ाज़ात भी दिए जा चुके हैं। दिफाई तजज़ियाकारों और साबिक फ़ौजी के मुताबिक ISI के पॉलिटिकल विंग का मकसद सियासी क़यादत के ऊपर नज़र रखना है ताकि कोई किसी मुल्क दुश्मन अनासिर के राब्ते में न हो। ये नाज़रीन किराम मेजर जनरल फैसल नसीर साहब के ऊपर जो कि मैं आपको बता रहा हूँ कि मैंने रिसर्च की है और ये कौन है ये आपको बताया। अब बात करते हैं आज के दिन के ऊपर व्लॉग जो मैं करने जा रहा हूँ वो ये है कि इमरान खान ने शहबाज शरीफ साहब से चंद एक सवालात पूछे हैं। वो सवालात क्या हैं और इससे पहले शहबाज शरीफ साहब ने क्या ट्वीट किया वो ज़रा आप सुने। शहबाज शरीफ लिखते हैं, इमरान नियाज़ी पाक फ़ौज और ISI खुफिया एजेंसी के ऊपर रोज़ाना की बुनियाद पर हदफ का निशाना बनाए हुए है। इसका बगैर सबूत जनरल फैसल नसीर और खुफिया एजेंसी के सरबराहान पर इल्ज़ामात लगाना दुरुस्त नहीं, इसकी इजाज़त नहीं दी जाएगी और इसे हरगिज़ माफ़ नहीं किया जाएगा। इसके ऊपर इमरान खान साहब ने एक ट्वीट किया है जिसके ऊपर उन्होंने चंद एक सवालात पूछे और इससे पहले मैं आपको बता दूं कि आसिफ अली जरदारी साहब ने भी ये कहा है कि मेजर जनरल फैसल नसीर का भरपूर किस्म से दिफा किया जाएगा और हम अपनी पाक अफवाज के साथ खड़े हुए हैं। इमरान खान पाक अफवाज को मुतनाज़ा बना रहा है। नाज़रीन किराम, इमरान खान ने कहा है कि जिस शख्स पर 2 कातलाना हमले पिछले चंद माह के अंदर हो चुके हों, क्या वो शहबाज शरीफ से चंद सवालात पूछ सकता है? क्या मैं बतौर शहरी ये हक नहीं रखता कि इस शख्स को नामजद करूं जिस पर मुझे शबा हो कि वो मेरे और ऊपर कातिलाना हमले में मुलविस है और मुझे FIR दर्ज कराने से रोका गया, जो कि मेरा कानूनी और आईनी हक है?
کیا شہباز شریف یہ کہنا چاہتا ہے کہ آفیسرز قانون سے بالاتر ہیں اور کوئی بھی جرم کر سکتے ہیں؟ اگر ہم ان سے ایک کو نامزد کر رہے ہیں تو اس سے ادارہ کیسے متاثر ہو سکتا ہے؟ یہ دو سوالات ہو گئے، اور تیسرا سوال جو عمران خان صاحب نے پوچھا ہے، وہ کون تھا جو اتنا طاقتور ہے کہ وہ وزیر آباد والی جے آئی ٹی میں مداخلت کرے اور اسے خراب کرنے کی کوشش کرے، جبکہ پنجاب میں اس وقت ہماری حکومت تھی؟ یہ تین سوالات ہو گئے۔ چوتھا سوال عمران خان نے پوچھا، کیا شہباز شریف بتائے گا کہ 18 مارچ کو جوڈیشل کمپلیکس میں آئی ایس آئی کے آفیسرز کیا کر رہے تھے؟ ان کا وہاں پر کیا کاروبار تھا کہ وہ وہاں پر سی ٹی ڈی اور وکلا کے لباس زیب تن کیے ہوئے تھے؟ اب یہ وہ چند سوالات ہیں جو کہ عمران خان نے شہباز شریف صاحب کو ٹیگ کرتے ہوئے پوچھے ہیں۔ اب آنے والے یہ جو شہباز شریف صاحب ہیں اور آصف علی زرداری صاحب ہیں، یہ کس لیے میجر جنرل فیصل نصیر صاحب کا نام لے کر عمران خان صاحب کو ہر ہدف تنقید بنائے ہوئے ہیں؟ تو یہ بھی میں آپ کو بتاؤں کہ اسلام آباد میں اس وقت یہ افواہ ہر بندے کے کانوں میں گونجنے لگ گئی ہے اور پہنچائی جا رہی ہے ایک دوسرے کو کہ میجر جنرل فیصل نصیر صاحب کا تبادلہ کیا جا رہا ہے۔ اور یہ کس لیے افواہ پھیلائی جا رہی ہے ناظرین کرام؟ عمران خان صاحب کا بھرپور پریشر جا رہا ہے اسٹیبلشمنٹ کے اوپر کہ میجر جنرل اور جو اسلام آباد کے ڈی جی سی ہیں ان کو تبدیل کیا جائے، یعنی کہ ان کا تبادلہ کر دیا جائے۔ اور انہوں نے اس بات کی بنیاد کے اوپر یہ کہا کہ جب مریم نواز شریف صاحب نے یہ کہا تھا کہ مجھے قتل کی سنگین ترین دھمکیاں دی جا رہی ہیں میجر جنرل عرفان ملک کی طرف سے، تو اس وقت کے آرمی چیف جنرل قمر جاوید باجوہ صاحب نے ان کا تبادلہ کر دیا تھا، اور بلاول بھٹو صاحب کے کہنے کے اوپر اور کراچی کے ڈی جی سی کا بھی تبادلہ کر دیا گیا تھا۔ لیکن اس وقت جب کہ بہت زیادہ سیاسی اور صحافتی تنظیمیں بھی اس بات کا شبہ، اور صحافی جو ہے پاکستان کے سینئر ترین صحافی جس کے اندر محمد مالک، حامد میر، عمران ریاض، یہ بھی شبہ ظاہر کر چکے ہیں کہ میجر جنرل فیصل نصیر صاحب کے اور ارشد شریف صاحب کے معاملات صحیح نہیں چل رہے تھے، اور ان دونوں کے آپس میں بہت زیادہ اعتراضات ایک دوسرے کے اوپر اٹھائے جا رہے تھے۔ اب بات کر لیتے ہیں جناب ارشد شریف صاحب کی والدہ جو ہیں، ان کی طرف سے بھی جو لیٹر لیک کر دیا گیا تھا چیف جسٹس آف پاکستان کے ہاتھ میں تھمایا گیا تھا، اس کے اندر بھی اس وقت کے ڈی جی سی میجر جنرل فیصل نصیر صاحب کا نام بار بار اس کے اندر دہرایا گیا۔ تو ایک تو یہ وجہ ہے، اور عمران خان صاحب یہ چاہتے ہیں کہ وہ نہ ہو کہ جس طرح میجر جنرل ظہیر الاسلام اور میجر جنرل فیض امید بعد میں جا کر آئی ایس آئی کے چیف بن گئے تھے، تو اسی طرح یہ بھی میجر جنرل فیصل نصیر بھی آئی ایس آئی کے چیف نہ بن جائے۔ تو یہ عمران خان اور پی ٹی آئی کے لیے سب سے خوفناک بات ہوگی اگر یہ ڈی جی آئی ایس آئی کے طور کے اوپر فائز کر دیا جاتے ہیں وفاقی حکومت یا اسٹیبلشمنٹ کی طرف سے۔ اب بات ناظرین کرام یہاں پر یہ کر لیں کہ میجر جنرل فیصل نصیر کس طرح سے ڈی جی ایس آئی کے طور کے اوپر کام کر سکتے ہیں، اور عمران خان صاحب کو یہ خوف کیوں کھایا جا رہا ہے؟ تو میں آپ کو بتاتا چلوں کہ ڈی جی ایس آئی کی جو پوسٹ ہوتی ہے وہ 2 سال کے لیے ہوتی ہے، اور اس کے لیے میں آپ کو یہ بتاتا چلوں کہ جو اس وقت کے ڈی جی ایس آئی ہیں لیفٹیننٹ جنرل ندیم احمد انجم صاحب، ان کی جو ریٹائرمنٹ کی ڈیٹ ہے وہ اکتوبر 2023 کے اندر ہے۔ تو جس طرح اکتوبر قریب آتے چلا جا رہا ہے، تو ڈی جی ایس آئی صاحب کی تعیناتی بھی کرنے کے لیے کوئی نہ کوئی شخص جو ہے وہ درکار ہوگا وفاقی حکومت کو اور آرمی کو۔ تو میجر جنرل فیصل نصیر کیونکہ ان کے پاس تجربہ بھی بہت زیادہ ہے اور ان کی قابلیت بھی اور ان کی بہادری بھی بہت زیادہ ہے، تو بہت ہی زیادہ چانسز ہیں کہ ان کو ڈی جی آئی ایس آئی کے عہدے کے اوپر فائز کر دیا جائے، جو کہ عمران خان اور پی ٹی آئی کے لیے بہت ہی زیادہ خوفناک ثابت ہوگا۔ اب آگے بات کر لیتے ہیں، پاکستان تحریک انصاف اور پیپلز پارٹی کا سیاسی اتحاد ہونے جا رہا ہے کراچی کے اندر میئرشپ کے لیے۔ یہ 2 جماعتیں مل کر کراچی کے اندر اپنا میئر لائیں گی، اور پی ٹی آئی اور پیپلز پارٹی اپنا اتحاد قائم کرے گی، اور عمران خان صاحب کے اوپر بہت زیادہ دباؤ دیا جا رہا ہے کہ آپ اس کے اندر براہ مہربانی نہ اڑائیے گا اس معاملے کے اندر، کیونکہ اگر یہ ہمارے معاملات طے پا جاتے ہیں تو مسلم لیگ نون اور پیپلز پارٹی کے جو تعلقات ہیں وہ خراب ہو جائیں گے۔ اب یہاں پر عمران خان صاحب نے بھی کہا کہ اگر تو یہ ممکن ہے کہ کراچی کی عوام کی بہتری کے لیے ہم ان کے ساتھ بیٹھنے کے لیے تیار ہیں۔
दूसरी तरफ नाज़रीन करام, आज जो सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान के अंदर समाअत होनी थी, उसके अंदर भी हैरान कुन रिमार्क सामने आया जज साहबान के। और जज साहबान ने ये सवालात रख दिए हैं कि हमें कल तक जो पार्लियामान की कार्रवाई है उसकी रिकॉर्डिंग्स मिल जानी चाहिए। और चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान अपनी पिछली तकरीर के अंदर ये फरमा चुके हैं कि 90 दिन के अंदर इंतखाबात होने। और जिस तरह हमारे जवान जो हैं वो सरहदों के ऊपर कुर्बानी दे रहे हैं, तो हम भी आइन के लिए कुर्बानी देने से दरेग नहीं करेंगे। तो ये नाज़रीन कराम वो एक बातें थी जो कि मैं आप तक पहुंचाना चाहता था। और इसके बाद एक और बात भी है कि हुकूमत का पीटीआई के खिलाफ ताकत के इस्तेमाल का फैसला, इमरान खान समेत अहम पीटीआई रहनुमाओं की गिरफ्तारी का ग्रीन सिग्नल दे दिया गया। इत्तेहादियों ने गिरफ्तारी का टास्क वजारत दाखिला के सुपुर्द कर दिया गया। नाज़रीन कराम, ये वो बातें हैं जो कि मैं आप तक पहुंचाना चाहता था। तो अब तक की सबसे जो अहम तरीन इतला थी वो आप तक पहुंचा चुका हूँ। तो आप हमारे चैनल को लाइक करिए, सब्सक्राइब करिए, शेयर करिए, बेल आइकन का बटन दबाना ना भूलिएगा, ताकि अगली आने वाली जितनी भी वीडियो हो बर वक्त आप तक पहुँच सके। अल्लाह हाफिज़ नाज़रीन कराम।